ये बस एगो नॉर्मल गाना नहीं खे, ये तो जनता के दिल के धड़कन बन गइल बा। ये गाना एक दिन में 2 मिलियन क्रॉस कर चुकल बा। गाइस सबसे पहले ये गाना के सुन ले। साड़ी ना लैला राजा ताके करार वो सारा पे परी अपना में हरिया से पापे। हेलो गाइस, स्वागत करोगा सबके अपन भोजपुरी चैनल ओम ऑफिशियल पे। तो चलिए आज के वीडियो के स्टार्ट कर जा। वीडियो के ज़्यादा लंबा ना कर जा। तो जी हाँ गाइस, तो आज के जौन गाना बा ई हमी के पावर स्टार पवन सिंह के नया धमाकेदार गाना बा। ये गाना के बोल बा पापे पड़ी, बहुत ही धमाकेदार गाना बा। तहलका मचावे वाला बा, कहे मान के ना एकदम। ये गाना 1 नंबर पर ट्रेंड कर रहा बा पूरा भोजपुरी इंडस्ट्री में। अब पूरा भोजपुरी इंडस्ट्री में छोड़ी, ये पूरा यूट्यूब पे ये 1 नंबर पे ट्रेंड कर रहा बा। ये गाना सही कहल गइल बा कि पावर एजू से शुरू होला और पावर एजू खत्म। तो ये गाना के अपन पूरा पावर दिखा रहा बा और तहलका मचा रहा बा। एक दिन में ये गाना 1 नंबर ट्रेंड कर रहा बा। ये एगो मामूली बात नहीं थे। ये गाना में एगो जोड़ी के लोग झोंक बा, झगड़ा रगड़ा बा, आ तनी रोमांस बा, आ एकदम मजेदार एक्टिंग बा। ये गाना एकदम तहलका बा, कहे मान के बात नहीं थे। गाइस तो गाना में हमी के पावर स्टार पवन सिंह के अलग ही लुक देखे के मिला था। ये गाना में हमी के पावर स्टार पवन सिंह के संगे बाड़ी जौन एक्ट्रेस, उनका नाम बा क्वीन सालनी। इनका राधा बा पूरा ऑडियंस के फिदा कर दिले बा, पूरा तहलका मचा दिले बा अकेले ही। तो गाइस ये गाना जितना सुने में मजा नहीं खे, उससे कई गुना मजा ये गाना के वीडियो देखला में बा। तो वीडियो जाई लो, देखी लो, अब वीडियो के देख के कमेंट जरूर करी लो कि वीडियो कैसा लागल है। गाइस तो गाना में जो लोकेशन बा बहुत ही तगड़ा लोकेशन बा और बहुत ही तगड़ा एक सीन बा। बैकग्राउंड तो एकदम कहे मान के नहीं एकदम तगड़ा बा। गाइस तो गाना के जो लिरिक्स बा बहुत ही कमाल के लिरिक्स बा। तो रोज सबके गाना कैसा लगल है जल्दी से अपन राय कमेंट बॉक्स में दी। गाइस तो वीडियो के लाइक करी, शेयर करी, कमेंट करी, और चैनल के अभी तक सब्सक्राइब नहीं की तो चैनल के जल्दी से सब्सक्राइब कर ली और वीडियो के हाइप जरूर करी।